बोल निमाय शक्ती की, श्री काशीनाथ भगवान की, दैवत वसंतराव नाईक की। करतानी कारण की कार्याचं। हा। रातेती नामेरो कार्यक्रम आवाज दांत। क्या बात। येरे सारू सई सवासे सोळे भाई गोसावी गावकरी मंडळी तमाम दुखेम सामील वेगे। हा। आणि भगवानेन प्रार्थना करे होता प्रभु। वा, वा। जेणेकरून हमारे येडे म्हातारे कनाई जेना जागा दो। दे, दे। ये परिवार जो दुखेरो डोंगर कोसळ गजेर माईती बाहर निकळे तो शक्ती द। हा। आता बोलतानी मारो भजन आता थांबेवाळे छे। हा। करन येरे सारू संत ऊंच वात केतानी चले गे, नाव केता कोण वाया गेले, जायचे कोण ऐकले। हा। करन भजन केरो छे। ए राम कृष्ण गोविंद भजतानी। नामे तती नामे उदती, नामे भूत भविष्य पळती रे। अरे वैरी सज्जन होते करतानी संत ऊंच वात के नाम दान आणि अन्नदान। वा। येरे सारू जन्म अनमोल मळो, करन येरे सारू संत ऊंच वात के जीवनेम आतानी काहीतरी कार्य करतानी उरेर छ। वा, वा। आणि करन येरे सारू भजन केरो छ। ए सागरे मासी को बाबे बाबा बाबे बाबे। भक्तेरो पाठी लगा भगवान जरूर छे, करन ओरे सारू संत के नामेर माई ई ताकत छ। भाटा पाणी तरगे, पशु का होक पण या नरका कुछ ना होय। एक बार नर ने करनी किया तो नर का नारायण। ये बणतानी चले गे आपण आवडा मोठे बणा कोनी, पण एका सोबत क्या बणतानी जावा। जीवनेम आतानी सत काम किया जगत में। हरि का नाम लिया न लिया। हरि का नाम लिया न लिया। न लिया। हाँ। करन पाच बेटा, हाँ। पाच बोडी परिवार छोड़देन हमार काकी, हमार माईती जगरगी। चले। तुम्हारेरो आणो वेवाळो छेनी। हाँ। 10 मिनिटेरो टाइम छ। हाँ। करन का केरे छा आपण? वाह। जीवन एक असं ज्याचं खावावे मीठ, त्याचं काम करावे नीट। नीट, हाँ। जे कुळेम आपण जन्म लिदे छा। हाँ बरी। ओ कुळेरो हा, उद्धार व्हायचे आहे। उद्धार करेल छ। शाबास। आणि करन येरे सारू, हा, भजन केरो ते भिया। हा। काई को भजन? काई केरो ता? ए माते बरा काढा तारे माते ना। हा। ए कामुनारो रे नारे। ए कामुनारो रे सुंदर जन्म मळो करतानी जागे फरकाड तार माथेन। हा। अरे का भूल रे रे नाथेन? कारण याडी बाप तो हमने जन्म दिने। आणि वो याडी बापेन जना समय आवगे, बुढे वेगे जना भूलगे भिया। भूलगे रे, भूलगे। कारण महाराज को राग कतई वेरा। हा। खाळिया मेरा, डबरा मेरा, तळाया मेरा। पण पहिले याडी बापेन करा। करा, करा। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं रे। हाँ। अमृत पिलाने से क्या फायदा? कनाई घरेम कराय कोनी, कोटाम करान काई फायदो बाबो? कारण सनोक्षणी हाती करावा विचार। करावा पार बहु सिंधु। वेळ चली जाय की अतरा सफल बणेवाळ कोनी। मळेनी। कारण आज करना है तो अभी। हाँ, हाँ। अभी करना है तो यही घड़ी। हाँ। यही घड़ी करना है तो यही पल। वाह, वाह, वाह। कारण भजन को। हाँ। ये जागे पर तार तार। हमारो मान मर्यादो नातो तगातो। छे। जेणेकरून हमनेन भुलावो राजेन महाराज ऊज वात को। आगेर जमाने वेगळो वेतो, आगेर जमाने हुंडा, बोडी हुंडा कोनी लेते ते, जना घुंटो कोनी काढी। हाओ। आबे तो कतेर पदर पारी पडी को सासू ससरे भीषम करने चली जा रही बाई, आपके तो मर्यादो वेगो जागो। हमारो मर्यादो भुलावो। देखनी मर्यादो से याडी माथे पदर छे, ढाको मत आप, काई गलत है। करण ओरे सारू मोटो भाई बाजे भेदो, नानक्या बेटो कोनी। हाँ। बापेरो सन्मान कीधो भिया, पण एक दरो टाइम असो छ, कारण का एक महाराज वाटे हुबो रो, आणि छोरा जेणेकरून खरा घोटरो। हाँ। खरा घोटरो। हाँ। आणि महाराज केरो, महाराज, जमत असेल तर थोडा खरा घ्या। क्या करा को, ये मन कनाई कनाई कर, देख यार, मुंडो एकड़ी ती काई कानी आई। खरा घ्या जना महाराज केला गो, म वो गुरुरो चेला छेनी, म कनाई खरा खाऊनी भा। हा, हा। मर्यादो गमागो, जना महाराज केला गो, कनाई खरा खाऊनी, वतराम छोरा खरा घोटरो छ, अन वतराम वतेन ओरो बाप ती बळद लेन चलो आरो। हा। बापेन छोरा देख पाड़ो, अन वो खरा जेणेकरून बापेन देखन गोक लीधो। गोक लीधो। खरा गोक लीधो, आणि वतराम बाप डगर गो, जना महाराज वो छोरा समजान को बेटा, म वय वृद्ध रे नंतर कलागो, तू मारो कलागो खरा खोको, येर बदल मन दुःख छेनी। हा, हा। येर बदल मन पश्चाताप छेनी। छेनी। पण कलागो तू तार बापेन देखन खरा गोक लीधो, येरो मन भूषण छ, बापेरो कवडा आदर्श छ। अरे वा। जना महाराजेन छोरा के लागो, महाराज, मार बापेन देखन खरा कोनी गोको। कोनी गोको। मार बापे ती चमको कोनी। हा। पण ई खरा का गोको? का गोको? ये खरा जर म घोटतो होतो, हा। तो मारो बाप येर माती आदो हकाल देवाळ करतानी खरा गोक लीधो कलागो। करण जागे प्रकार तार माथेन। हा। का भुलो रे? नातेन। करण ओरे सारू भजन केरो छे। ए कर मेरे पसारे लाले रे राय। ए कोई खा लाए रे, कोई ले लाया रे, कोई ले लाया। ए कर मेरे पसारे लाले रे राय। ए कोई खा लाए रे, कोई ले लाया रे, कोई ले लाया। ए कोई लाए रे साबे, जीवने मासो लगा छंद रामकृष्ण भज गोविंद। राम गदल लगाड़ तार माथेन रे, का भूल रो नातेन। आज 12 दन वेगे, हमार बाकी हमार काकी डगरगी, पांच बेटा छोड़गी, पति पत्नी रो नातो तोड़गी। करण दी करवारो भजन बोलतानी आपणो टाइम आता थांबे बाळचा। करण रे सारो भजन केरो छे। उठा, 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 ए मारिया, काळे बेन निंदा लागी, ए निंदा लागी। काई रोवा बेटा बोली दाची दाना बोली लागी, लागी। ए फुटे ना जीवे ना, वेगे हरा बागी। उठे, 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 मारी। थोडगे अभागी। हा बरं। करण एरे सारू काका केती काकडी मळेनी, मळे। बापेर भूक कोई सारेनी। हा। मासी याडी दूध आणि चावळ घालतानी साकरा दियो, ई बेटीरो मन धापेनी, हा। सगी याडी हात फेर दिनी, तो। येनज महाराज को यासाठी केला ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा, आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा। शाबास, शाबास। हार फिरे आकाशी, नजर पिल्या पाशी, हा। याडीरो प्रेम पिसाती मळेवाळो कोनी। कोनी, कोनी। करण जेर याडी मरगी, हा। करण भजन केरो छे। हा। उठा, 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 ए माया। घार फिरे आकाशी, नजर पिल्या पाशी। हा। याडीरो प्रेम कधी लाभेवाळो कोनी भिया। कोनी। कारण संत उच वात के, हा। आई माझी दयाचा सागर। हा। ई डोकरी आकार बेतानी चलेगी। चलेगी। शेवटेर सनेर माई, हा। तम हमने छोडगी। छोडगी। बेटा एकला रोच, हा। छोरी वार वार रोच, वीरणिया रे मार मोबी वीरणिया। हा। पाची भाई जावलो। तार भेनेन लावजो। ये याडीन ढूंढन लाव रे वीरा, ठाले मत आवजो। तारी भेनेरी आशा मिटावजो। ये दकड़ी आशा कोण मिटाय? कोण मिटायवाळो? चली गी आशा मिटायवाळी याडी। आता कुण करी अब आणो जाणो, कुण दिये थाळी भरन खाणो। याडी मार चलेगी छोड़न रे नायका, ओर मंडप लागो सुनो। वा वा। याडीरो प्रेम मळेवाळो कोनी। कोनी। करण ओरे सारू भजन केरो छ। ए चाले रे घर सारे परिवार मेरे, परिवार मेरे। ए भेद मारो बाबू, मार दे, मार दे, मार दे। करतानी पती पत्नीरो जोड भी रचेरी चाकेच, जते तानी पती वतानी पत्नी सोबाच। पण हमार याडी खूप भाग्यवान छ, मोठे नशीबेर छ, सोबतेर माई कुकू लेन जावच, वसो भाग्य केन मळच? वसो भाग्य मळेवाळो कोनी, ई भाग्यती भाग्य मळच। कारण भगवानेन प्रार्थना करा, प्रभु ये याडी रातडा तारीख नाही छे ना जागा द, ये परिवारे पुढे जन्म द। कारण ये सारू मरणो हकेरो बानो छ, मरा। मरे बदल काई छेई, पण जो बाई सौभाग्यवती मळच। शाबास। ओर पुण्य कतराक वियो। काई अंदाज छे जा। ओर अंदाज लागेवाळो कोनी, तेरे कर्मेन काई लको न कुण देखो। येरो आपणे केतु वायवाळो कोनी, कर नाय कारभारी सरपंच पटलिया, मारी याडी भेने जेन सेन ताई शवाला, रातेती गायवाळ महाराज, येदु सुद्धा कोटी प्रणाम करतानी, वीर गुण सेवा, सद्गुरु माऊलीने चरण अर्पण करू छु। आणि मारो भजन आता थांबू छु। आवे निर्दय हो बजा देवा। सेवालाल, जय सेवालाल।